ला, वहाँ देखना चूड़ी एक ला हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है के अपन जने योगू सीजी व्लॉग मा। संगवारी हो, कैसे हो? हम सब बने बने हो नहीं? आशा करत हो हम सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। हम सब स्वस्थ अउ मस्त हन। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो में बने रहा, वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट शेयर कर दो, अउ नवा हो तेन मन सब्सक्राइब घलो कर देहू, ठीक है। इसने नवा नवा व्लॉग वीडियो देखे बर। अउ हमर गाँव मोहल्ला में अभी कुछ दिन पहले अउ रामायण होइसे, अउ होवत हे दूसरा चौक में, तो जाबो हो सके देखे बर समय निकाल के अपन। तो चलो बने रहो अपन, जाबो तो जरूर देखाबो अपन। तब तक हाँ, एक दिन पहले के वीडियो देखो, यानी कि कल रात में वो कुछ कार्यक्रम हो रहिसे, उनसे 3 दिन करे, तो एक दिन के मैं वीडियो शूट नहीं कर रही हूँ, तो थोड़ा सा क्लिप बना हूँ, ओला देख लो आप मन। संगवारी हो, हमर गांव में आज सेना पंडवानी, आज अउ कल से रामायण चालू होई। आज पंडवानी होवत हे रात में, फिर कल ना रामायण होई। ये देखो संगवारी हो, पंडवानी रात के 10, 10:30 बजे, अउ अतना भीड़ हे। अब मैं जात हूँ। बुग्गी, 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 दोनों के बुग्गी, बुग्गी करे हे आज। सेखी मार नवा नवा पहिर ले ता, मट मिट ले। एला देखो, एला देख ले दे मटमठी ला। नहीं पहिनो कहा थी ते कपड़ा पहिर के पीछू आगू सब। अच्छा, मटमटावत मार फोटो तक नहीं खिंचवावत, सेखी मारे। का मन के काम। खेलही, खेल के फेंकही, एती तेती जब खेले के मन नहीं रहे। अउ ओकर बाद महतारी मन के काम हरे सब ला उठाए के अउ भरे के। मूड रथे त भरथे, नहीं त फिर नहीं भरे। कोई मतलब मूड मन के कोई ठिकाना नहीं रहे लइका मन। सब ला फेंक दे हवे एती तेती नान नान खिलौना। अउ बिस्किट धर के मैं जावत हूँ, कनिक रामायण सुनहूँ के। ये पदोही ना खावे, तेकर से धर ले मत कना। चल, चल वो। वारी हो। कैसे 10 मिनट बैठल दिसे, अब पदोर लग गया है, तो फिर मैं वापस लेगा, छोड़े जा, छोड़ क्या होगा? जा बेगा ले हैं, वो दादी भैया खड़े हैं। एला ऊपर नहकाए दो, दादा का छोड़ दे कर। नदी, एक नदिया किनार कहावे मैलो नीर भरो, जब मिल गए तब एक बरन गंगा नाम करो। और राम जी गंगा में भी हो गए। तमाम गंदगी तो आप हमने गंगा में डाल दी। अनेक अनेक मतलब एक उदाहरण दिए जा सकते हैं। तो कुल मिला के तुलसीदास जी महाराज पूछिस कि भगवान के चरित्र को, भगवान कौन? बोले गंगा के सदृश। यदि ढोड़की भी जाके मिल गए, यदि मिल के गंदा पानी भी वहां जाते, तो जैसे मिली, ओकर बाद ओकर अस्तित्व ही विलीन हो जाते, आगे चल के वो गंगा ही हो जाते। तो भगवान की भक्ति रूपी जल पूरन पावन पाद की वो गंगा है पावन कर देथे। जेन ओमे मिल गे, ओला अपन सदृश बना देथे, पावन कर देथे। अब वो रानी है ना, पैसा दे दी, साधु मन ला मंत्र ला बदल दी, बेटी हो गई, करके छोड़ दे, मेरे घर करके करो। एकरे सेती वशिष्ठ ओला बलाथे, का कथे, वो महाराज ला जेन हा, सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा। तब बेटी के प्रति माँ बाप के मया बिल्कुल रूप से किंचित तो ज्यादा रथे। कारण एकर सेती दाई कि जेन बेटी अउ बेटा ल हम एक घर में पोसे पाले रथन, वो बेटी बिदा करे के बाद हम सगा बना देथन। अब वो सगा बरोबर आही, कोन आय? सगा आय। अरे, उही बेटा तोर कोख ले जनम धरे दाई, उही बेटी तोर कोख ले जनम धरे, अब वो बेटी तोर बर सगा हो। तब यदि वो बेटी ला कोनो प्रकार के दुख होथे, वो बाप महतारी के आत्मा तड़प जथे कि बेटी मैं मोर घर में मैं भेजे हूँ, तकलीफ होथे। अउ जनक राजा सुनैना आहे, कइसे? ओकर बेटी 14 साल के बनवास आहे। बेटी कोन हे? कहे वो बेटी जो है पलंग पीट करी गोद हिंडोरा, सिय दीन भगवंत। संगवारी हो, हमर दादी घलोक आगे दे। मस्त गाना गावत हे। अम्मा ओकर बैठे हे, देखो ये दे। मानो फूलों की चिरौटी गांव बलौदा बाजार के हरे संगवारी हो। संतो, हमारे इस पावन मंच पर श्रद्धा सुमन समर्पित है। प्रभु राम की महाप्रसादी थाल हो, यह भी तुम्हें ये आसन पे गूंज उठी है किलकारी, गूंज उठी है किलकारी। लइका मन आ गए। नमन हजार हजार। ले डांस कर। जकाड़ो। अब्बड़ डांस करथे भाई, हाँ ना। जा, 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 जा। 7 बजे का बच्चा, चाय बना दूंगी, पापा बस चाय नहीं बना। देख के, देख के बेटा, देख के। खाना भी बना दूंगी। संगवारी हो, दिया बत्ती जलाए बर ये दे नमकीन खावत हन। नमकीन नहीं है। मुरकू। नमकीन थोड़ा अलग नहीं होती, इसे ये वाला। और नमकीन मतलब मिर्चा से हाथते हैं। तो नमकीन तो ये वाला है, सलोनी वाला भी ना। हमन सब बोला, यहू नमकीन तो यहू नमकीन है। मैं कल्ला पोगरा के धर ले, देखना। दे। टेस्ट हुआ। दे मोला। भाई, अब तुमन खाओ। दे। दे वो, अरे देवत हाथ दिया। ओतका देर काबर खाथस, हमन ला कहात। हमन ला काबर खाथस? वक्त बदल दी, जज्बात बदल दी वाले। वो ते बतात हस ना, तो ना तोला सुनावत हो। पिन ला निकाले पर देख, लड़ाई होवत हे पिन ला। वहाँ देखो, ओकर दादी के मया ला, वहाँ देखो, चूड़ी एक ला हे। बड़े हो गए कर। वो एक एक के लेना रहिस, लेकिन पता है माँ। नहीं रहिस रे, देखे हम। अरे, मैं ना खोजत हल कहाँ गे कि बताइस दादी संगी से कि के। हाल देख ना, पिन लेवा के ला हे, पर दादी कर, आज चूड़ी देखा, अच्छा इधर चूड़ी ला। बड़े होवत बेटी, ये कैसे तब करही? वापिस कर दिन वो कदे के मैं नहीं जाऊँ, जब दूर जाओ। कई दुकान के? बढ़िया। ये बढ़िया डिजाइन वाला तो अपन हाथ पर शरीर है, बुखार है। अच्छा है ना वो? शरीर तो वैसने छे। वैसे भी कहाँ सर्दी बुखार में हाथ जोड़ना, ये लगते हो। बतला गे हे कातिया, समझे करना थोड़ा से। जा, जा दादी, एक से खवाही, जा, बेटा। देखा छवि, ये। साइज हे दोनों। हैं? सेम साइज हे। त वो नापे था भाई। दिखा बेटी। ये कर, ओकर में बने आ जाही। एला पहिरा, नाप के देख। दिखा तो नहीं, अच्छा है थोड़ा सा नाप। हाँ, ये कर नाप, दिखा तो। ए दे, आ चेस्टू, चेस्टू, ए दे। बड़े हो देख रे। ए दे, आ जाओ, आ जाओ। ये बने इस वो पर की ना। आ जाओ, जल्दी आ जाओ, नाश्ता। ये नहीं। उसने की से? हमन ये ना तेकर से चला कथा। चल दादा, संगवारी हो, मुरकू तलन थे कना काऊ खाने वाला है, तेकर सेती। जाने उत्तम बना खाना, अभी 7:30 बजे खाना बना। दू लगाना मम्मी, ठीक होही का? कहाँ? का लगिस बेटा? चाटी चाबे हे? कदे का चाटी चाबे हे? मत नहीं दिखत कहीं। अरे ठीक होही, चुप चुप देखा। ए, जब्बड़ गिरे हे हा। ए दे मोर अउ लगाहूँ, ए दे मोर अउ लगाहूँ। सुते रह, सुते रह। ए दे मोर, ए दे। ए दे, सुबह के नहीं में कटा गे हे, गिरे हे त। पर ओ दिन अउ बता, का बताऊँ, ओ दिन तो हद हो गे दे, पूरा कोहनी ल देखो दे। बड़े का बड़े बढ़त ना, तो उतलेन होवत ना। अब ये वाला बताहूँ ना, तो फिर ये वाला बात हो जी, अजीब से वाला, हाँस दो। एक गाय ह उमेल दे दिसे, त नाली में गिर गे रिहिस मोर लइका ह। हमर घर कर नाली हे, तेमे हे दे, तो ही खोर रहा गे हे ना, बोल। तोला अम्मा मार दे रहिस ना? कदे कर मारे छवे? नहीं कर। कामा गिर गे रहिस तहान? तहान कामा गिर गे रहिस तहान? गंदा होइथे। हाँ, गंदा। कामा? मुड़ी में। मुड़ी में? नहीं। त नाली में? हाँ। ऐसे। नाली में गिर गे ना कि बतात हे। ओ देख, क्यों निकाल रही है? दादी दी है बेटा, पूरा। छोटे है। नहीं है बेटा, मस्त है। ए, इसने करथे, लेकर पहिने नहीं चूड़ी ल एकदम। बंजारी में ले रहे, सब चूड़ी गंवा दिस। अब दादी ले तो हम निकालत हे। वो तो अभी खाना पीना खा के ना, मैं ज़्यादा जो शूट नहीं करे हूँ आज तो, पहली बात तो वहाँ से आए के बाद एकदम देरी हो गई रिहिसे, 8 बज गई रिहिसे, मतलब बेटी थी भाजी वाजी काटत ले, पालक भाजी दाल बना रहे हूँ। तो गाँव के पालक भाजी जब्बर सारा रहिसे, तेकर सेती मैं वीडियो शूट नहीं कर पाहूँ कामेच काम में। अउ मुँह कान तो कहाँ तो एकदम पड़पड़ावत, उठा जाए, पूरा प्लस लगाहूँ। यानी एकदम आज एकदम ठंडा करत, पता नहीं आज। तो बस वही कहना चाहत हूँ। अभी लइका मन धर के उती लेगे भुलवारे बर। हाँ, ये दे, हाँ, लोग। तो चलो ठीक है, टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद। अउ काकर अगर गाँव में इसने रामायण होवत हे 3 दिन वाला, तो जरूर से बताओ। एकर आसपास गाँव होवत होही, मोला पता है, काबर कि सब रामायण टोली मन यहाँ से वहाँ जाथे, तो ऐसे होवत होही दू तीन ठन गाँव में, तो बताओ, ठीक है। तो मिलबो हमन अगला वाला वीडियो में। टाटा बाय बाय, टाटा बाय बाय, बाय बाय। आवाज ये लइका भारी उतलेन पन करे, जो तेल आथे ना हिंग के। चांटी चाबत हे, तो दे कर ला। ये फिर काकर क्या है ये दे। अब अभी कुछ देर पहली हिंग के तेल ला पूरा आँखी कान में लगा डारे दोनों को, भयंकर रोवत रहिसे। टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।